तो जय जोहार संगवारी हो, तो आगे मैं कोनो वीडियो लेके जेन मैं खेलत हूँ गाइस वापस से BR rank match हो अपन स्क्वाड मन के साथ में। काबर है गाइस, आज मैं उतरत हूँ वापस से क्लॉक टावर के साइड और बीमा शक्ति में, और एमा आर्सेनल में उतरत हूँ मैं अपन दू झन टीममेट के साथ में। तो यहाँ मैं स्कारर मार के फोड़ दे हूँ गाइस आइस ला। तो एमे तो मोला मिल चुके हवय M41 तीन चिप अउ 100 गोली वाले M249। तो यहाँ मैं M249 100 गोली वाले छोड़ के मेरे मैं ड्रैगन उठा ले हवं। तो गाइस एथी बार जाय ल पड़ी यार हमला, दूसरा एथी बार तो शॉर्ट रेंज गने नहीं है, तो हमला बगल वाले डहर जाय ल पड़ी भाई, सामने तरफ। उधर कोई बंदा खोले नहीं है ना दिल के, हैंगर के साइड के ला। तो एथी बार जाय ल पड़ी भाई हमला। देखिए तो हम आ चुके हैं गाइस, फिर से मैं स्कारर छोड़ दे हवं। और मोर टीममेट भाई अपन फोड़त हवय लॉन्चर फेंक फेंक के। मैं थोड़ा उठा लेता हूँ भाई शॉर्ट गन, शॉर्ट रेंज है भाई, शॉर्ट गन मिल गई मोला। तो मिल चुके हैं गाइस एमे मोला ड्रैगनो वाई और तीन चिप मिल चुके हैं मोला एक M1014। तो कोई बात नहीं गाइस, अच्छा ही, यही तो मोला चाहिए रहिस हे। तो मोला तो मिल चुके हैं गाइस। अब देखथन बंदा मन ला कुछ मिल जाए संगवारी हो। तभी से मैं अपन भाई पिंक है उसे, अबे खतरनाक पिंक है वो भाई। भाई चल चलथन, आप थोड़ा सर्वाइव करे रहो, सर्वाइव के भाई बंदा खोजे ला। एमे थोड़ा वेंडिंग मशीन थोड़ा मैं मेडी उठा लेता हूँ, सुपर मेडी किट। अबे भाई पिंक हाई होते भाई, कतका पिंक हाई होबे। अरे भाई, अबे खतरनाक पिंक हाई होत भाई, भाई खतरनाक पिंक हाई होत यार मैच में। अपन टीममेट है चलथन भाई, काबर के अपन एल्लर ही बनत मार मान जबू, काबर गाइस पिंक हाई खतरनाक होथे ना, तो अपन टीममेट मन सर इहू है, पिंक हाई भी खतरनाक होवत हे। चलथन भाई सामने तरफ कोई बॉक्स वॉक्स होही ना, तो बॉक्स लूटबो सामने तरफ के। चलथन बॉक्स लूटबो भाई, बंदा कोई मिलत नहीं है, तो बंदा वाला खोजे भाई। पिंक हाई फिर होथे। अरे यार कहाँ से कहाँ गायब हो गए भाई मैं भाई, बे वहाँ ले, वहाँ सीधे बॉक्स में आ गया मैं। अब भाई पाछू तरफ कोई बंदा फाइट करत हे। अब मोर मैप का तो उल्टा हो गए, मैप हा उल्टा धर्मस का आगे हवय। ओमे ले डिस्प्ले के साइड ले मैं सेटिंग में जाके यह कर देंगे भाई, तो गलती से मस्का गए हे, ते आगू पाछू हो गए हे यार। देखे रहिए भाई। तो भाई दिल में कोई बंदा रिवाइव करत हे, दिल में जाय ल पड़ी मोला। कत्थी है भाई दिल, पिंक हाई भी खतरनाक पिंक हाई होथे यार। भाई यार, अबे भाई कतका पिंक हाई होबे भाई, नेट तो सुघर है यार, नेट बने चलत हे टावर मन भाई। भाई ग्लिच है कि काय पता नहीं यार, गरेना के इतना पिंक हाई होत भाई, खतरनाक वाली पिंक हाई होत हे। एक बंदा डैमेज दे हूँ भाई, भाई टोकन उठा लेता हूँ मैं। बंदा भाई अंदर में थोड़ी है कति का भाई, पीछे मारत बंदा। अबे दोनों तरफ बंदा मारिस हे भाई, बंदा दोनों तरफ मार दिस यार, कथी मारिस बंदा, ऐसे टीम मार दिस मोला। और हमारे सिर्फ एक बंदा और बचा हुआ है जो कि रैंडम प्लेयर है, हमारे साथ आए हैं। तो भाई देखते हैं कोई बंदे हमारे रिवाइव करते नहीं करे। तो भाई सही मैं पहली रिवाइव हो गया हूँ संगवारी हो। फाइनली फिर उतरा था भाई, मैं मरे हैं तो यहाँ उतरा था फिर से मैं यहाँ। और वहाँ तो आके मैं थोड़ा लूट करता हूँ यहाँ। तो मोर टीममेट ने पूरा एक बार टीममेट ला वाइप आउट कर दे हवे। तो मैं तो मैं भाई एक सेकंड उठा लेता हूँ, एक सेकंड हवे था, एक सेकंड उठा ले हवा मेरन। भाई बंदा दिखत नहीं है, कोई जन नहीं है लगत हे भाई, लेकिन फायर के रातन तो आवाज कती है बंदा यार। बे भाई बंदा कथी मार दिस। अरे भाई यार, कहाँ कहाँ बंदा मार देथे यार, जोन के अंदर में ही मारत हे, कहाँ कहाँ ले। भाई का यार, गरेना वाले पिंक हाई भी खतरनाक पिंक हाई देथे यार। भाई नेट भी सुघर है, टावर भी सुघर है भाई, लेकिन पिंक हाई देना है नेट बिना फालतू के। तो कोई बात नहीं गाइस, कार बंदा कथी मारिस, मतलब ऊपर में है भाई बंदा, साले चक गए। बंदा मोर टीममेट देखा भाई, AWM scope खोल के तो बंदा खड़ा हुआ है। तो बंदा पड़ी से सब 85 पड़े डैमेज। बंदे में गोल लगा दे पूरा, कर आधा पूरा वेस्ट टूट गए, गोड़ हाथ के टूट गए भाई। बंदा डैमेज हवा है, फिर 52 के पड़े बंदा ला। भाई बंदा भाई पानी में बैठे हवा है, निकल जावे साल, भाग कूदिस भाई बंदा है। तो भाई जोन भी आवत हे, मोर टीममेट भगत हे सामने तरफ, काबर के हमला रिवाइव करही। दोनों टीम में जात हमार भाई रिवाइव करे ला हमला, काबर के जोन भी आवत हे ना, जोन अब जोन में जाल पड़ी हमला। तो भाई ये तेज आ चुके भाई हमार टीममेट बीमा शक्ति साइड में पूरा स्क्वाड है भाई मेरा। अबे गाड़ी फोड़ दी भाई, बंदा मन गाड़ी पूरा फोड़ दी भाई। भाई लेग जो थे यार खतरनाक वाले। भाई भाई, बंदा खतरनाक मारा। अबे भाई, भाग जा यार तैं। अरे, टीममेट ला पूरा बे मर गए लगथे। भाई, एक बंदा तो नॉक हो चुके हवय। दूसरा बंदा भाई जात जीप में, दूसरा बंदा फिर बैठ गया भाई, कोई रैंडम प्लेयर बैठ गए। भाई, एनिमी बैठ गया हमारे संग, हमारे संगी संग में। बंदा उतर गया हवय। हमर टीममेट भाई, मैं तो जावत हूँ, कथे जात हूँ, तो पता चली भाई, ड्राइव करते करते जावत तेन ला। कैसे बचाही हमला देखत हन भाई, कैसे बचाही हमला तेन ला देखे पड़ी अब कथे जाते। तो भाई, हमारे टीममेट तो आ चुके गाइस, कोठा टूम के साइड में वेंडिंग मशीन, और जेमा हमला फ्री में रिवाइव करी भाई। तो देखते हैं भाई, हमला कैसे फ्री में रिवाइव करथे गाइस, कतका टाइम लगथे। तो हमर टीममेट रिवाइव कर दे फ्री में। अब देखत हन गाइस, जोन में कतका सर्वाइव करथे हमर टीममेट। तो देखते हैं ना भाई, अब अकेला ही बेचारा है। तो भाई, हम लोग तो पूरा मर गए हमन, और बंदा पूरा मारिस ना, मर चुके हैं। देख रहे हैं, हम कतका रिवाइव करथे पूरा। तो गाइस, हमर टीममेट जावत हे तीर के साइड में। भाई, हमर टीममेट तीर के साइड में आ गए भाई, क्लॉक टावर के साइड, फैक्ट्री के साइड में। Capture the revival point. तो मेरे भाई, मोला ऐसे लगत हे, दिल ले ली भाई, एमा फ्री ले ली भाई, दिले में रिवाइव लगत हे, काबर के भाई, फ्री इतना टाइम में होथे रिवाइव। तो भाई, दिले है लगी लगत हे, दिल में जल्दी हो जाथे ना, फ्री में बहुत भारी टाइम लगत भाई फ्री में। लेकिन हमला फ्री में गाइस गन धरते न हमन ह, थॉमसन गन धरते न, लेकिन फ्री दिल में जल्दी हो जाओ भाई हमन। भाई, फ्री में ना रिस्क भी रहिथे, तो लेकिन अब दिल में करिथे तो बहुत अच्छा बात है गाइस, काबर के हम जल्दी रिवाइव हो गए हन। और मैच ला हमला बूया भी करना भी है भाई, सब देख, 22 जन बंदा भी लाइव हवे और हमारे एक भी किल नहीं है भाई अभी, इतना हार्ड लॉबी आए है भाई। सामने तरफ बंदा के फाइट चलत हवे, ऊपर तरफ भी फाइट चलत हे बंदा मन के। और मैं जाहूँ भाई पाछू तरफ अपन संगी मन के साइड में, काबर गाइस मैं अकेला हो गया हूँ। Capturing the defense मैं जात हूँ अपन टीममेट मन डहर, काबर के गाइस ये पूरा बंदे डहर पूरा पोर्टल उटल लगाए हवे। तो देखते हैं गाइस, हमला कुछ बंदा मिल जाए तो भाई, मोर मैप दिखत यार, पता अंते जाए पड़त ऐसे लगत मोला तो। कथी जात ऐसे लगत भाई, मोर टीममेट फिर मैं नॉक हो गए, रैंडम प्लेयर है भाई। बंदा कोई बंदा और पूरा मारिस हवे। तो मैं जात हूँ भाई अब ड्रॉप के साइड है भाई, पाछे कोई बंदा आत मोर। अबे भाई, टाइम है जैसे लगा भाई बंदा। अबे भाई, बंदा दोनों नॉक हन, दोनों नॉक हन भाई। अबे यार भाई साहब, तो गाइस, मोर टीममेट तो मोर तीर में हवे, काबर गाइस, वो गाड़ी घूमत हवे, बंदा हवे तो इधर, लेकिन वो बंदा के टीममेट में तीर नहीं है, तो मोला आही रिवाइव करी अब, काबर गाइस, वो बंदा कब नॉक होवे, अभी तो ओकर टीममेट में से ना गई थी भाई। तो मोर टीममेट मेरा आ चुके हैं मोर रिवाइव करेला। मोर किल भी मिल चुके गाइस, मोर खाता खुल चुके हैं मेरा। Thanks. एक किल के साथ में अब 13 बंदा ही भी लाइव है गाइस। ले, मोर में मेडी भी नहीं है भाई, एक भी मेडी नहीं है मोर। अपन टीममेट में जाहूँ वहाँ मेडी मांगू, कब ऐसे मांगू ना, ऐसे बंदा में कहीं भी मार सकत है। तब मैं जात हूँ भाई सीमेंटेड हाउस में, सीमेंटेड हाउस में जाके मांगबो भाई मेडी, मेडी मारबो हम ना। मेडी मारे मांगे पड़ी भाई, मेडी मांगे मारहूँ मैं अपन टीममेट में भाई, मेडी मार लेता, दू ठन मांग लेता, ओकर दे जाके मेडी मारहूँ भाई। और फिर भाई फाइनल राउंड अभी चालू हो चुके हैं, सेमीफाइनल है, काबर के 10 बंदा बचे हैं ना, सेमीफाइनल हो गए हैं, पाँच बंदा बचे तो फाइनल होते हैं। तो भाई मैं एक मेडी मार चुके हूँ, फिर एक मेडी मार, देखो भाई अपन टीममेट ला दे देते हैं एक मेडी ला, ओकरे में मेडी भी नहीं है, तो मोर में दो मेडी मारे हैं मेरा, काबर एचपी कम रिस मोर ना, तो बंदा पूरा फिनिश कर, डैमेज कर दे रिस मोला। तो मैं चलता हूँ भाई अब जोन में, सर्कल में जाता ना हम, जो सर्कल के अंदर में बंदा मन तो अंदर के साइड में है भाई, घर के साइड में भी है, बगल चारों मुड़ा बंदा मन हवय। और हमला गाड़ी में घूमे पड़ी भाई, ये बंदा सा ऊपर ले आवत उड़ा के अभी भी रिवाइव हुई बंदा है। तो बंदा भाई जो ने जा जाके रिवाइव करत है संगी मन ला, और सामने बंदा मन हवय भाई, बंदे डैमेज हवय, नॉक के बंदा है, दूसरा बंदा मन नॉक करे हम, एक टीममेट हम, दूसरा बंदा नॉक करे से बंदा है गाड़ी में नॉक होइस हवय, वो बंदा पूरा फिनिश ले दे हमेरन में है। और पहले बंदा लूटता भाई, तो अच्छा अच्छा लूट है बंदा मेरन भाई, बंदा मेरे स्वीट ड्रैगनो है भाई, ये भाई। तो भाई, यही खोजत रहे मैं है। तो भाई, चलते हैं गाड़ी में बैठ के यार भाई। अरे भाई, गाड़ी फोड़ दी बंदा मन, का बंदा नुबड़ा। गाड़ी फोड़ दी सारे चारों तरफ ले भाई, बंदे बंदा मारत हमला। पहले अपन हील कर लेता मैं है। भाई, बंदा सामने तरफ बंदा जावत है, दुनावत है भाई, नया सेंटिनो है टीममेट के। ऊपर मोको दिखे तो मोको ले बंदा मारू जाता मैं है। भाई, मोको वाले पेड़ के बगल में है बंदा। भाई, डैमेज है, बंदा नॉक है। दो किल हो चुके हैं हमारे, एक बंदा नॉक है। भाई, दूसरा बंदा, एक बंदा फिर नॉक भाई। दूसरा बंदा डैमेज है। भाई, डैमेज भाई, बे भाई। भाई, थोड़ा सी अच्छी बची, सारे बंदा फिर नॉक है। भाई, मेडी मार लेता हूँ यार। कसम भाई, भाई जोन भी आथे यार पीछे तरफ ले। अब बगल में भी एक बंदा हवय भाई, चल भाई। अरे भाई, थोड़ा कम बचिस एचपी यार, मैं 14 के एचपी बचिस, बच गया भाई मैं। मेडी मार लेथंव भाई, अपन आप हील कर लेथंव मैं। का बंदा से फाइट करूँ मैं, काबर के गाइस, मेडी भी नहीं दिस मोर में। गाइस, मोर टीममेट मन गाड़ी मंगा ले हवय, तो मैं गाड़ी में जाके बैठहूँ। दोनों जन, दू ठा मंगाए भाई गाड़ी, दू ठा गाड़ी मंगाए मोर टीममेट ह। एक बंदा बचे भाई, जो कि बंदा पेड़ के पाछू में हवय। मोरे में तो चार किल हो चुके हवय, लेकिन मैं वो बंदा ल नहीं मारा, मोर टीममेट ह मारही। मोर टीममेट ह की करन देख भाई, काबर गाइस, बंदा पेड़ के उधम हवय, तो मोर टीममेट चलिस वो बंदा ऊपर सीधा रश करेला। तो गाइस, अब देखते हैं भाई, मोर टीममेट तो बंदा ला पूरा डैमेज फाइट करथे, लेकिन बंदा पूरा फिनिश कर दे हवय। और मैच हमारे गाइस, मैच है बूया, अच्छा खासा किल के साथ में, लेकिन हमारे किल लगाई, किल होइस हवय। देखते हैं गाइस, हमारा कतका मिलथे मैच में, अच्छा खासा मैच रहिस हे भाई। तो देखते हैं कतका मिलथे मैच में। तो गाइस, अभी तो मैं 2 स्टार में हवं हीरोइक में, एमा मोला 42 के प्लस मिल चुके हवय और चार किल के साथ में। तो गाइस, आप मन ला वीडियो कैसे लगिस कमेंट करके बताओ। वीडियो में नवा हो तो वीडियो ला लाइक करके चैनल ला अउ कमेंट करके बताओ गाइस, आप मन ला वीडियो कैसे लगिस। तो गाइस, यही रहिस भाई आज के वीडियो। तो वीडियो में नवा हो तो वीडियो ला लाइक जरूर से कर दहा। तो गाइस, मिलथन कोनो नवा वीडियो में, तब तक के लिए बाय बाय संगवारी हो।